ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుక్ష నమ శ్రీమాతృ నమ శ్రీనారాయణ స్తోత్రం సర్వం శ్రీ విష్ణుమయం శ్రీనారాయణమూర్తిని ప్రతి ఆదివారం బుధవారం శనివారంలో స్తోత్రించి ఆరాధిస్తే సకల పాపాలు పోయి మోక్షం సిద్ధిస్తుంది శ్రీహరి మనల్ని సదా కాపాడుతాడని పెద్దలు చెప్తారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీనారాయణ స్తోత్రం వాచా नारायणाय नलिनाय तलोचनाय नाथाय पत्रस्थनाय कवाहनाय नालीकसद्मरमणीय भुजान्तराय नव्याम्बुदाभरुचिराय नमस्परस्मै नमो वासुदेवाय लोकानुग्रहकारिणे धर्मस्य स्थापनार्थाय यथेच्छ वपुषे नमः सृष्टिस्थित्यनुपसंहारान् मनसा कुर्वते नमः संहृत्य सकलान् लोकान् चायिने वटपल्लवे सदानन्दाय शान्ताय चित्स्वरूपाय विष्णवे स्वेच्छादीनचरित्राय निरीशायैश्वराय च मुक्तिप्रदायिने सद्यो मुमुक्षूणां महात्मना वसते भक्तचित्तेषु हृदये योगिनामपि चराचरमिदं कृत्स्नं तेजसा व्याप्यतिष्ठते विश्वाधिकाय महतो महते अणोरणीयसे स्तूयमानाय दान्ताय वाक्तैरुपनिषद्भवै अपार घोरसंसारसागरोत्तरहेतवे नमस्ते लोकनाथाय लोकातीताय ते नमः नमः परमकल्याणनिधये परमात्मने अच्युताय प्रमेयाय निर्गुणाय नमो नमः नमः सहस्रशिरसे नमः सततभास्वते नमः कमलनेत्राय नमो अनन्ताय विष्णवे नमस्त्रिमूर्तये धत्रे नमस्त्रियुगशक्तये नमः सुहृदे नमः सततजिष्णवे शङ्खचक्रगधा पद्मधारिणे लोकधारिणे स्फुरत्किरीटकेयूरमुकुटाङ्गदधारिणे निर्द्वन्द्वाय निरीहाय निर्विकाराय वै नमः पाहि मां पुण्डरीकाक्षशरण्यशरणागतं त्वमेव सर्वभूतानामाश्चयः परमागतिः त्वयि स्थितं यथा चित्तं न मे चञ्चलतां व्रजेत्

यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनन्तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तु ते सर्वं शिक्षणार्पणमस्तु